नील सर्पों की माला देखो पड़ी है किसके, मृगछाला पहने है भस्म लगी है किसके। अरे हाँ भाई है भंग का गोला, मस्त मेरा भम भम भोला। आए है भंग का गोला, मस्त है भम भम भोला। नंदी चरणों में बैठा है संग में गौरा प्यारी, हाँ जटा जूट में गंग विराजे शिव की महिमा न्यारी। हाथ में डमरू डमक डमक डम बजे है किसके। এই যে দেখতে পেছো? ওই তো এটা সামনে, এটা সামনে এইখানে, এই যে আরে দেখো না উনি কোথায় বলছে। হ্যাঁ হ্যাঁ দেখতে পেছো? হ্যাঁ এইটা চন্দ্রকড় বলছে। না হ্যাঁ চন্দ্রকড় তাহলে কি দাঁড়াল? না না হেলে হেলে। এটা কি বিষ হয় এর মধ্যে? না হ্যাঁ হেলে লেজে বিষ, যদি লেজে কাপ দিয়ে কেউ পাড়া দেয় না হ্যাঁ